फुडल्या क्लासांतू सुरवेरचे 15 श्लोक कसले असतांतू म्हण सांगून पळयलेलंच. आजी अपास ते तुकून मुखारसूया. 11 अध्यायाचे नाव विश्वरूप दर्शन योग म्हणून. अंतू आम्ही फुडल्या क्लासांत पळयला सुरवेरी अर्जुन मागून घेतस ते प्रकार कृष्ण अर्जुनान मागून घेवचे तुगेल विश्वरूप दाखयदवा म्हणून. ते प्रकार कृष्ण कसं आपण दाखवचे वत असं म्हणून सांगून ताका एक प्रिसेप्शन सेशन म्हणून येतं, एक ओरिएंटेशन कोर्स म्हणून येतं. ते प्रकार ताका कसल म्हणून अंदाज जावका नव्हता आणि पळोवचे विश्वरूप अदृष्टपूर्व आणि कोणे येदोळ पळयलेलं ना ते देखून एक अंदाज मेळचे की तरी ताजे विवरण दिवन मागिरी संजय धृतराष्ट्राक अर्जुन कसं पळयतस म्हणून विवरण दितस त्या विश्वरूपाचे. मागिरी अर्जुन स्वंत ताण कसं पळयले विश्वरूपांतो म्हणून अंग सांगतस. आज आम्ही ते भाग पळया. त्याचे काही पुढे आम्ही मना करून घेवका कसं म्हणल्यार हे विश्वरूप शाश्वत रूप नाही, परमनंट नाही. आध्यात्मिक आकाशांतू ये एक शाश्वत जावनशील एक दावाले रूप नाही. हे तात्कालिक अर्जुनान निमगेलेल देखून तगेल कितेर जावन दावान तगेल एदोर रणरंगांतू दाखयलेले. आणि अर्जुनाकय तशीची साक्षात हे दिसला, हे सोपान नाही, अनुभव नाही. आणि विंगडकंचे इनर रिअलायझेशन तर कसलंय नाही. साक्षात गले दुर्ताणे ये कृष्णाले देहांतू पळयला. अंत तुकून आमक मनावत कसं म्हणल्यार कृष्णोची प्रतीकाचे मूल. आणि आम्ही आजी तुकून कसं म्हण पळया 15 श्लोकांतू 15 आणि 16 श्लोकांतू आम्ही पळयला कसं म्हणल्यार अर्जुन सांगतस पश्यामि देवांस्तव देव देहे सर्वांस्तथा भूत विशेष संगान ब्रह्माणमीशं कमलासनस्थं ऋषींस सर्वानुरगांश्च दिव्यान. हे देवा हाम प्रत्येक यंग पूर ಒಟ್ಟು ಜಲ್ಲಲೆ तुगेल देहांतू तव देव देहे देवा तुगेल देहांतू आम पळयतस कसं सकड ब्रह्माणमीशं कमलासनस्थं ब्रह्म ते कमला वैर बसला काही मागिरी शिव मागिरी विंगड ऋषी श्रेष्ठ ऋषी पुरा बसलेंती आणि अनेक उरग उरग म्हणल्यारी सरप पुरा पळयला म्हण सांगता. जर तू कसं म्हणल्यारी देव गर्भोदकशाही विष्णू शयन करतस वासुकी वैरी ते पळयत कैतो. आणि तागेल ना बी तुकून एक कमल उद्भव जावन तंतू ब्रह्मा काही पळयता. जर तू कसं म्हणल्यारी अंगा अर्जुन ते महाविष्णू काही पळयतस आणि 14 लोक पूरे प्लॅनेटरी सिस्टम्स पूरे पळयतस काही तो तुकून वैरताय पाताळ तुकून ब्रह्मलोकताय ब्रह्मा काही तै तगाका दर्शन जाता ते विश्वरूपांतू. अनेक बाहुदर वक्त्र नेत्रं पश्यामि त्वां सर्वतो अनंत रूपं नान्तं न मध्यं न पुनस्तवादिं पश्यामि विश्वेश्वर विश्वरूप. अनेक बाहू मस्त हात पळयत काही आणि मस्त तोंड मस्त डोळे असंख्यात डोळे सकड पळयत काही आणि ओड अनंत जावन आशिल ते मेशर करू जायना ते नमने ओड रूप पळयत काही अर्जुन. आणि सांगत काही अर्जुन नांतम न मध्यम हे देवा कितले ओड तुगेल रूप म्हणल्यारी हजे
सूर खंय तुकून म्हणून म्हाका कळना, खंय एंड जाता आनी खंय हेजे मध्य कसलेय कळना दवा म्हूण सांगता. हे म्हाका दिसतच दवा. मागीर किरीटिनम गदिनम चक्रिणम च तेजो राशिं सर्वतो दीप्तिमन्तं पश्यामि त्वां दुर्निरीक्षं समन्तात् दीप्तानलार्कद्वितीमप्रमेयम्. हे तुका पळोवचें हे रूप, तुगेलें हे रूप पळोवचें भारी कश्ट आसा. दुर्निरीक्षम, दुर्निरीक्ष म्हळ्यार पळोवचें भारी कश्ट आसा दवा. जाल्यार म्हाका दिसतस तुगेले ते विराट रूप, तुगेले जिग प्रभ, तुगेले किरीट तुकून उसळतस ते नमने प्रभ आशिल्ले किरीट, मागीर गद आनी चक्र पुरा तुगेले म्हाका पुराय दिसतस. आनी पुरा सायडा तुकून तुगेले उज्ज येतस, उज्जो सगळे कितले कितले किची सहस्र सहस्र सूर्याचे ಒಟ್ಟು केल्यारी कशी तेज आसत ते नमने तेजाचे एक उज्ज म्हाका दिसतस म्हणून तो सांगतस. आता 3 श्लोक जाल्ले, अर्जुनान सांगचे कसं जाता म्हळ्यार 18 श्लोकांतू इतली वेळू अर्जुनान दावाक पळयलेलं कसले म्हणून सांगून ते वर्णन केले. मस्त दोळो, मस्त हात म्हण सकड आत्त हगूर कसं करत म्हळ्यार वर्णन आहे तुकून हगूर अर्जुनाले स्तुती सूर जाता. त्वमक्षरं परमं वेदितव्यं त्वमस्य विश्वस्य परं निदानं त्वमव्ययः शाश्वत धर्म गोप्ता सनातनस्त्वं पुरुषो मतो मे. आता ಹೊಗಳಿಸಿತस अर्जुन वर्णन जाल्ले देव ओढ जलेल पेटाक तागेला उल्लोचे ताका हगूर एक नमने दाक्षिण जाता आनी होगळसुया दावाक म्हणून होगळसिता. त्वम अक्षरम, तू हे दवा अक्षर, अक्षर म्हळ्यार नाश जावचे, अक्षर म्हळ्यार नाश नत्तिलो, परमं वेदितव्यम, तू नाश नत्तिलो आनी तू परम सुप्रीम तू म्हणून मना करून घेतला. हा हे दवा तमस्य विश्वस्य परम निदानम, तू सगळे विश्वाचे निदान, निदान म्हळ्यार आधार. हे दवा तमव्य शाश्वत धर्म गोप्ता सनातनस्त्वं पुरुषो मतो मे, तू सनातन, तू आदि पुरुषो आणि हे धर्माचे, हे सनातन धर्माचे तू राखतालो. तूची आमगेल सनातन धर्माक स्थिती करतालो म्हणून अर्जुनात स्तुती सूर करतस. उपास अनंत मध्यांतमनंत वीर्यं अनंत बाहुं शशि सूर्य नेत्रं पश्यामि त्वां दीप्तहुताशवक्त्रं स्वतेजसा विश्वमिदं तपन्तम्. उपासं तुपळा दोन्ही वेळाक अनादि मध्यांतम अनंत वीर्यं अत्त सांगला इतलेची नांतम न मध्यम न पुनस्तवादी म्हणून सांगला अर्जुनाना तुका आदिना अंतिना आणि मध्यना म्हणून उपास तेची अनादि अद्यांतम अनंत वीर्यं मेदवा तुका आदिना अंतिना आणि मध्यना म्हणून उपास सांगता. इत्याक म्हळ्यार अर्जुनाक एक नमने हगूर ताका अद्भुत अद्भुत जावन आशिल्लेक रस तागेला हांगा भितर रिगला. ते सुरवेरी वर्णन जाल्ले नंतर स्तुती करता असताना एक सांशे एक भय उग्र रूप पळोवन एक बीभत्स भय म्हळ्यार एक रस यस आणि वंडर आश्चर्य, आश्चर्य म्हळ्यार एक रस ताका आता सूर जाला येवचेक. ते देखून तो उलयतस. तेक आमका उदाहरणक भय जाल्यार एक दिवड वच्ची पळयल्यार आमी हगूर सांगतावे एक पंता दिवड आयला पळय रे, तशी न्ही आमका दिवड येयला कुडले दिवड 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 मस्त पंता आमी रिपीट करता. ती तशीची एक पंत पळय रे ते ते रुक्का मागशे राबला रे दिवड म्हणून. मागीर ए सगळ्यांक पळयंत रे वापस उलयता आमी दिवड रे पळयंत म्हणून. तशी भय जालेले कुडले ते एक चुकील नाही ते वेदव्यासाक अर्जुन तशीची ताका एक भैयाचे ते रूप पळोवन तशी उलयतस तो.
अनादि मध्यांतम अनंत वीर्यम तेची अनंत बाहुम शशी सूर्य नेत्र मस्त हातच तुका आणि शशी सूर्य नेत्रम तुगेल दोळो शश आणि सूर्य म्हण चंद्र आणि सूर्य तुगेल दोळो पश्यामि त्वाम दीप्त हुताश वक्त्रम स्वतेजसा विश्वमिदम तपंतम सगळे लोक तप्तस तुगेल तोंड तुगना इल्ते उज्जैंतू म्हणून सांगता. आता द्यावा पृथिव्योरिदमन्तरं हि व्याप्तं त्वयेकेन दिशश्च सर्वाः दृष्ट्वाद्भुतं रूपमुग्रं तवेदं लोकत्रयं प्रव्यतितं महात्मन्. हंगा दवा स्तुती करताना अर्जुन सांगता हे दवा द्यावा पृथिव्योरिदमन्तरं हि ते हे भूईंत मात्र नाही स्वर्गादी देवते तन्नी हन्नी पूरा पळयतच दवा हे रूप तुगेले आणि तन्नीची तंकाय भ्रम सूरजला हे पळोनो तंकाय भय सूरजला दवा म्हणून सांगतस. व्याप्तम तो एकेन दिशश्च सर्व तुगलिये व्याप्त जावनशील ते उज्वाड पळोनो सगळी वैरी हेवनली प्लॅनेट्स काही तंका दृष्ट्वाद्भुतम तंका अद्भुत जलकय उग्र रूप तुगल पळोनो म्हणून सांगतस. लोकत्रयं प्रव्यतितं महात्मन तीन लोकांतूय सकडे पळयतस ती म्हणून सांगतस. हंगा अर्जुन आणि तांकां चिके घाबरी जाला म्हणून सांगतस. उगोरू भय हरितस आम्ही हित्वाम सुरसंगा विशंती केचित् भीता प्रांजलयो गृह्णन्ति स्वस्ति इत्युक्त्वा महर्षि सिद्धसंगाः स्तुवन्ति त्वां स्तुतिभिः पुष्कलाभिः. हन्नी देवलोकातुकुनो देवते मागिरी महारलोकातुकुनो महंतपुर आणि तपलोकातुकुनो तपस्वी करचे जण त्यांनी पुरे स्वस्ति स्वस्ति म्हणतस काही भिल्लेन त्यांनी पळोनो ಕೆಲವು ಜನಕ ಭೈ ಜಲ್ಲ ಕೆಲವು ಜನ ಕೃತಾಂಜಲಿರ್ ವೇ ಕೇಚಿತ್ ಭೀತ ಪ್ರಾಂಜಲಿಯೋ ಗ್ರಹಣಂತೆ ಕೆಲವು ಜನನ नमस्कार देऊन स्वस्ती स्वस्ती म्हणून सांगून प्रार्थना करत सकाळी ते देखून रक्षण करेन ती रक्षण करे दवा रक्षण करे म्हणून सांगून आणि प्रार्थना करत असंती म्हणून हंगा अर्जुन सांगतस. त्यांना इथे म्हळ्यार हे आत्ता ताणे सांगची कसं म्हळ्यार सुरवेरी ताण वर्णन केलेले हे केले वर्णन तुकून तो होगूर स्तुती पावलो भय बैसून आत्ता कसं करतस म्हळ्यार हे विश्वरूप पळोन इतर लोक जनाक देवलोकांतू आणि महारलोक तपलोक ते लोक जन पुरा सगळेची विश्वांतू इतर लोकांतू त्याचे इफेक्ट कशी पडले म्हणून सांगतस. तदनंतर सांगतस कसले रुद्रादित्या वसवो ये च साध्या विश्वेश्विनो मरुतश्चोष्मपाश्च गंधर्व यक्षासुर सिद्ध संगाः वीक्षन्ते त्वां विस्मिताश्चैव सर्वे. रुद्र आदित्य वस साध्य मगिरी वसु वैश्वेदेव अश्विन मरुत आणि उष्मपाश्च म्हळ्यार पितृ गण काय आमगेले मलगडे उष्मपाश्च म्हळ्यार त्यांनी उष्म म्हळ्यार हूब कत्ताल काय त्यांनी गंधर्व यक्ष असुर हांनी पुराय तुका पळोवन आश्चर्य जल्ला आणि तांकां केलो जण भय जल्ला त्यांनी पुरा मागून घेत संती म्हणून हंगा अर्जुन सांगतस. इत्याक म्हळ्यार रूपं महते बहुवक्त्र नेत्रं महाबाहो बहुबाहुरुपादं बहुदरं बहुदं श्राकराळं दृष्ट्वा लोका प्रव्यतितास्तथाहं. हे देवा तुगेल हे रूप पळोन देवते पुरा भय जाला. हे तुगेल मस्त दोळो मस्त हातू मस्त पायू मस्त पोट हे सकड पळोन आणि तुगेल ते दंश्रा कराळ म्हळ्यार तुगेले ते दांत विक्राळ जावन आशिल्ले ते हॉरिबल म्हणटा ती तसले दांत पळोन तांकां भय जाला. ते देखून म्हाकाय तांगेल भय पळोन म्हाकाय पळयन तांकां प्रभुपादान बरयला अँड ऍज दे आर डिस्टर्ब सो एम आय. आणि अर्जुन कसं सांगता म्हळ्यार इतले वेळ
बिंगड लोका जनाक कशी ते रूप पळोवन भंय जाल्ले म्हणटा. आणि 2 श्लोकांतू आपणेल अवस्थे कशी, आपणेले त्या विश्वरूप पळोवन कशी भिल्लो म्हणून आणि तागेले कशी विषय म्हणून सांगता. कशी सांगता म्हळ्यार नभस्पृशं दीप्तमणिकवर्णं व्याताननं दीप्त विशाल नेत्रं दृष्ट्वा हि त्वां प्रव्यथितान्तरात्मा धृतिं न विंदामि शमं च विष्णो. विष्णू म्हणा कोण अर्जुन इतक तगोत्तस तो साक्षात कृष्ण म्हणून आपणाले दोस्त आशिल्लो जाल्यार हो विष्णू रूप दाखयत असं म्हण इतक खाली तगेले ते भक्ती दाखोवच की तरी देव विष्णूला विराट रूप घेतला. खाली कशी नरसिंहान तगेल ते उग्र रूप सकड घेतले नरसिंहान तगेल अवतार घेतलेची कसं एक म्हळ्यार प्रल्हादाले ते एक्झॉल्टेड पोझिशन ऍज अ डिवोटी ते दाखोवच की तरीची मिगेले भक्ताले महिम चोड म्हळ्यार कितेरी दाखयले ते प्रकार इतक म्हळ्यार नरसिंहाला अवतार जाताना पुराय तुम्ही भागवत कान पळयंती ते नरसिंहा स्तुती म्हणस तांतू पूरा जण कोण सकड स्तुती करता तांनी पुरा भिवन एक श्लोकांतू देवते मागिरी देवा उचू म्हणस किन्नर उवाच म्हणस किन्नर स्तुती करतांती किंपुरुष स्तुती करतांती वैताळिक उवाच म्हणस मागीर पितृ उवाच म्हणस इंद्र उवाच म्हणस रुद्र उवाच म्हणस विष्णु पार्षद उवाच म्हणस हानी सगड एकच श्लोकांतू भिवन नरसिंहाक स्तुती करून उग्गी मागशेतांती. ते वेळारी कांय करू जाना नरसिंहाले कोप राबोचक शांत जावचक तेन्ना त्यांनी लक्ष्मी वचन आपयतांती. लक्ष्मी तुगेल बमना जोर कोप येयला एक येतवे म्हणून ती सांगता वसल रूप येद्दोळ पळयन तांगेले जाल्यार येत तूर सांगल्या खंडित तू मोग्गाची नवे म्हण सांगून ती कापून हाडतांती वैकुंठा वचन एक तुगेले बमनाल कोप शांत कर तू येद राहिला खंडित राबता म्हणून तका ती कसं करता चंदकोरनेक पोळ्यारांतो आरती अक्षत कुंकुम फूल पूर घेऊन बामना आरती करूया म्हणून सांगून ते वत्ता आणि लागी नरसिंह ते गुरु करत आशिल्लो ती कसं करता बामून शांत जातालो आपणाला आरती पळोवन म्हणून आरती दाखोवचे म्हणून लागी वताना नरसिंह गुर्र करता गुर्र गेल पेटाक भिवन एक पाय अंग दोन्ही पाय तीन दवरलेले वैकुंठा तिगेल गरलेगी अब्बा असल एक रूप मेगल बमनाले हांव येद्दोळ पळयनी म्हणून इतक म्हळ्यार एक पंता ती बमनाले पाय चिरडीत आशिल्ली देव नारायणान ते शयन करत असताना ती पाय चिरडीता पादसेव ना ती करची केदनाय ते पादसेव करताना नारायण सांगता हगूर करी म्हाका दुखता म्हणता तेन्ना ती हगूर करता आनी काय हगूर करी म्हणता हगूर आपळेल्या वेरी करता आपळेल्या करताना प्रिये आनी काय हगूर करी म्हाका दुखता म्हणता तेन्ना ती कसं करता आनी कितलो हगूर करी येता ती तागेले पाया वयर तगून हगूर तिगेले हाताचे तेगेले हाता सावळीन तू तागेले पाय चिरडीता तेन्ना त्या सांगता हात लायक जाता म्हणून तेन्ना मना लेखता लक्ष्मी हे कसं ये हान्निवे राक्षसाची मारचे हांक मेगेले हाताचे अशी पाय चिरडूचे बल तांकां सैसूचे जायना हान्नी कसं न मना राक्षसाची मारचे बा म्हणून ती मना लेखता तेन्ना नारायण लेखता एक दीस इका मेगेले कोपनी शक्ती दाखोवका मोव जाल्यार तो कुसुमादपी मोव तो आणि उग्र जाल्यार वज्रातपी कठोर म्हणून सांगता तो ते दाखोवका तिका म्हळ्यार कितेरी नरसिंहान तशी करचे तशीची हांगा देव सौम्य कृष्ण जाल्यार ताणे आज विश्वरूप दाखयला इतक म्हळ्यार ते अर्जुनाले तागेल भक्ती हायलाइट करचे कितेरी तागेल कितेर पळयला दाखयत असतो ना जाल्यार तो सौम्य कृष्ण तो हांगा अनेक असं म्हळ्यार
दंश्राकरालानि च ते मुखानि दृष्ट्वेव कालानलसन्निभानि दिशो न जाने न लभे च शर्म प्रसीद देवेश जगन्निवास. हंगा अर्जुन मागून घेतस. अर्जुनान मागल्यार मात्र हे साध्य. अर्जुन कसं प्रसिद्ध देवेश प्रसन्न जाधवा तुगेले दंशा कराला आणि ते मुखानी तुगेले दंशा ते कोरे दाड शेशील ते दांत तुगेले तोंडाचे आणि दृष्टवेव कालान अलसन्निबानी हे पळोवन कालानल सन्निबानी. कालानल म्हळ्यारी साधारणाचे उज्जुनी ते उज्जो गंचे प्रलयाक उपकार पडतकी तक्क म्हणचे कालानल म्हणून ते कालानल पळोवन हे देवेत पुरा प्रार्थना करता संती. इथ म्हळ्यारी हंग अर्जुनान भिवचे एक आम्ही थिएटरांत वचून एक हॉरर मूवी पळोवन तेची वस्तू लाग येईल म्हण जाल्यार तेच थिएटरा भितर येस म्हळ्यार आमकां भंय जायना. कशी सुरवेरी गॉडझिला परस सिनेमा पळयतना सुरवेरी उद्दा येता वैरी उद्दा येता तेन्ना एक नमने आश्चर्य सगळी उद्दा येता ओड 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 जाता. मागीर मागीर लागीं व्हरून दाखयताना कसं की एक प्राण येता ताजे भितर तकून तेन्ना भंय बेसता. ते प्रकार हांगा अर्जुनाक भंय बेसले. ते अद्भुत तकून भंय म्हळ्यार ते रस आयले. ते देखून हांगा अर्जुनान मागून घेवचे सूर केले. प्रसिद्ध देवेश प्रसन्न जा हे दवा जगन्निवासा तू शांत जा म्हणून रांगू सूर जाले. म्हाका भंय जातस तुगेले हे दाड यांनी पळोवन म्हणून अर्जुन हांगा सांगता. आमी च त्वां धृतराष्ट्रस्य पुत्राः सर्वैः सहैवावनिपाल संगैः भीष्मो द्रोणसूतपुत्रस्तथासौ सहास्मदीयैरपि योधमुख्यैः वक्त्राणि ते त्वरमाणा विशन्ति दंशाकराळानि भयानकानि केचिद्विलग्ना दशनान्तरेषु संदृश्यन्ते चूर्णितैरुत्तमाङ्गैः. हंगा कसं जात म्हळ्यारी भंय सूर जातस अर्जुनाक. इत्याक म्हळ्यारी भीष्म द्रोण सूत पुत्र तथासो हांनी पुरा भीष्म द्रोण सूत पुत्र म्हळ्यारी कर्ण आणि मस्त राय युद्ध कोर आयले त्यांनी पुराय वक्त्राणी ते त्वरमाणा विशंती त्यांनी पुरा तुगेले तोंडा भितर रिक्तस हे दवा भंय जाता. ते तोंडा भितर पळोवन कशी दंशाकराळानी भयानकानी रिक्त संती आणि केचित विलग्न ಕೆಲವು जन ते दशनांतेषु संदृश्यन्ते चूर्णितैरुत्तमांगैः. ಕೆಲವು जन ते बित्त रिक्तನ फोर्सक दांत एडेंतु चटणी जात संते पौडर जात सकै शिरकुनु ते दांत एडेंते ते पळोवन अर्जुनाक गोरू भंय सूर जाता. त्याक म्हळ्यार अंतकून आम्ही एक म्हणा करून घेऊ का कसं म्हळ्यार देव तितले क्रूर न्ही. देव म्हळ्यार खाली एक सृष्टी करचे आणि मेंटेन करचे मात्र नाही. देव म्हळ्यार आम्ही पुरा साइड से पळोवका देवाले तो प्रलय नाश करचे कामय सृष्टी स्थिती लय करचे कामय तगेलेची. त्याक म्हळ्यार लय म्हळ्यार एक जावकाची एक आमच्या दावाले कॉन्सेप्शन अंतू इतक म्हळ्यार देव चंदू जाल्यार ताका लोकांतू खंयचे वस्तू काडेन तुम्ही नाशवंत खंयचे जेवो आता उलयत आसता मिगेल कितले की सेल्स पुरा पोरणी जातस 7 वर्सां एक पंता कंप्लीट एक मनशाले 9 सेल्स जात काही उलयताना ते उत्तरे तशीची उणी जातस ताजे आयुष्य कन्ना सैट कोणालाय जावो आता दोळे सैट नमगे प्रत्येक नाशा ते कडवतस कशी देव ते इटर्निटी ते टेंपररी आशिल्ली वस्तू पूरा नाश करून इटर्निटी वर्तकी ताजे अस्तित्व हे लोक जेवो हे घर जेवो खंयची वस्तू काडयंती ते देखून आमी कसं शिक्का म्हळ्यार हे देव ही जावन तरी क्रूर न्ही हे जावका इत्याक म्हळ्यार आमी केदनताय हे लोकाचे
अशाश्वत जावन टेम्पररी जावन आशिल्ले त्या वस्तावेरी आसक्त दवरून घेता की तेन्ना ताई आम्ही जनन मरण चक्रावेरी तंतू गुंत असतांती ते देखून दावान इते करची म्हळ्यार इते दाखोवच म्हळ्यार तगेल वैरी आसक्ती येवका आमका हे पुरा नश्वर म्हणून आम्ही मना करून घेवका देव क्रूर म्हणून नाही हंगा इत्याक हे दाखयलें म्हळ्यार प्रभुपाद सांगता संती हे दावान सांगला ते सुरवेरीची तगेले विश्वरूप दाखवचे काही पुढे हे अर्जुना तू याच्याने दृष्टुमिच्छसी तू कसं इच्छे करते की ते पळ आणि मुखारी तू कसं इच्छेस पळोचक त्यावेळी पळय म्हणून सांगतास देव ते देखून हंगा अर्जुनाक कसं दाखय देव ते युद्धाचे आउटकम कशी कोण सकड मरता कोण जिखवता हे युद्धांतू कोण सोलवता हे पूर हे पळोवन अर्जुना कळता ते धावाले तोंडा भितरी पुरे वचून नाश जाता नवे ते दोन्ही उपम दिला ताका नेक्स्ट दोन्ही श्लोकांतू एक नैंचे यथा नदीनां बहवोऽम्बुवेगा समुद्रमेवाभिमुखा द्रवन्ति तथा तवामि नरलोकवीरा विशन्ति वक्त्राणि विविज्वलन्ति यथा प्रदीप्तं ज्वलनं पतंगा विशन्ति नाशाय समृद्धवेगाः तथैव नाशाय विशन्ति लोकाः स्तवापि वक्त्राणि समृद्धवेगाः दोन्ही उपम दिला एक कशी ते दावाले तोंडा वचून नाश जात म्हळ्यार अंत्य जात म्हळ्यार एक न्हंय न्हंय कंची न्हंय खंय होळो ते कडेर म्हणटाना चंद करून वचून समुद्र रिक्त खंय ताजे वेग खंय ताजी एंड समुद्र वचक तशीची हंग पूर राई पूर धावाले तोंडांत रिक्त संख्ये अन्यक कसले उपम म्हळ्यार यथा प्रदीप्तं ज्वलनं पतंगा ये क्रिमी कीट पुरास नमे पक्को पावसा पक्को पुरा तुम्ही पळोवन आसू पुरो ते एक दीव दवरली म्हण जाल्यार उज्ज जेव दवरली म्हण जाल्यार ते ताजे वचून भितर वचून उडता तशीची हे राई पुरा दावाल तोंडा भितर रिक्त सकय हंगा दोन उपमेंतू एक कशी म्हळ्यार एक चांग उपमे एक कौरवांगले ते गोत्तसून वचून हुड्डील कೈ कौरवांक युद्ध जावका म्हण आशिल्ले तांकां ते देखून तांकां गोत्तशिल्ले तांणी चौकी करतसंती म्हणून जाल्लेरी तांणी ते युद्ध सन्नद जाल्यात युद्ध करचेक मैत्रेय ऋषीन दुर्योधना सांगला पळय तुम्ही कौरव पुरा तुमक साध्य ना पांडवाले ಒಟ್ಟು जिखूचक ते देखून युद्ध राबयंती तांकां कसं म्हणून तांकां पळोवन तांगेले ते वांटो दियंती म्हणून तेन्ना दुर्योधनान जंगे मारून सांगली काय ना कोण जिखूच की कसं की आम्ही युद्ध करचेची म्हणून हे वेळार मैत्रेय ऋषीक तगेले क्षम चुकून ताका शाप दिता तू खंडितची तुगल जंगे मार तुगल अहंकार दाखयल पळय खंडित तुगल ते जंगे मितन जांग मोणू भीमान जांग मोणूची तू मरता सकडे तुम्ही मरतांती म्हणून ताका शाप दिताना धृतराष्ट्र सांगता काय नाका शाप दिवू नका शाप मागशी घे म्हणून त्यांना मैत्रेय ऋषी सांगता गे शाप मागशी घेवचे जायना ते देखून उत्तम कसं म्हळ्यार तुम्ही युद्ध करनी म्हण जाल्यार तुम्ही मानतात ना जाल्यार तुम्ही खंडितची नाश जातांती म्हणून सांगतांती ते प्रकार कौरव पुरा जाय म्हणूची हे पावसा पक्कीशे एक नमने चॅलेंजिंग शे करून जाय म्हणून वचून दाबाल तोंडांतू ते अंती करून घेतस ಅಂತ गेले पक्केचे तांकां उदाहरण दिला उपमे आणि वरले जण पुरा कशी म्हळ्यार न्हंय कशी एक भक्त पुरा भक्तांक गेलोटू ताका उपम दिला भक्त पुरा कडेरी तांगेले अंत्य आता भक्त नाही जाल्यार अभक्त जाल्यार दोग्गे मरतांती
तांतू अभक्त कशी म्हळ्यार त्यांनी कसली चांग करनतील मरतांती कोणाकय चांग करनतील तांगेले त्यांनी अस्तित्व काण घेतांती तांगेले ते पोसिशन्स जेवो कसले वर ना त्यांनी वताना जाल्यार वरचे कसले तांगेले कर्मा फल वर्तंती आणि अन्याक एक शरीर काण घेतांती कसं की तांगेले प्रारब्ध दोन तांगेले अस्तित्व त्यांनी काण घेतांती एकय त्यांनी तोग वतांती ऑर्डर थंय जनन मरण चक्र गुंतांती हंगा भक्त कसं करता म्हळ्यार तांगेले ते वांचून असताना तांगेले उत्तर की तांगेले ऍक्शन्स ताजे वर्ड्स ते सकट दुसरे दिवन त्यांनी दुसऱ्या प्युरिफाय करून वापस अंग जाल्यार त्यांनी सेवे करता सुचे शरीर सोडताची तांगेले त्यांनी ते अस्तित्व सोडीन आणि ती दावा लोक वचून त्यांनी दावाल सेवे करतांती ते प्रकार हंगा नाही तेची उदाहरण दिता संती देव अर्जुन नाही तशीची कशी ते समुद्रा वताना ताजे साइड आशिल पूरा जणा काही बरी करत की ते रूख जेवो सन्न झाड जेवो मागीर मृग जेवो तांणी उदक पिवन खंयचे एक नगर असो ते वेळी समृद्ध जाता पक्षी जेव्हा प्रत्येक त्या काही सकड काही तुकून सकड होळती की समुद्रा वचिताय ते सकड दोन्ही भागय त्याचे दोन्ही तीरय ते नई समृद्ध कोर्ण भक्त कशी विंगड जना काही भक्ती दिवन कृष्णावेर प्रेम दिवन कशी दवाले लोका वचन सेव करता की तशीची ये नई भक्ता गोगळसिला भक्ता उपम केला आणि ये पावसा पक्क कौरवाक उपम केला ಒತ್ತಸುನ್ ತನ್ನಿ ವಚನು ಚಾಲೆಂಜಿंग ರೂಪಾರಿ तानी वचन पडत संती म्हणून आता कसं म्हणल्यारी नेक्स्ट कसले देव लेली हसे ग्रसमान समंता लोकान समग्रान वदनेर्ज्वलद्भिः तेजोभिरा पूर्य जगत समग्रम वासस्तवोग्रा प्रतपंती विष्णू कसं करतस देव अपास विष्णू म्हणा पळता वळ्याकडे विष्णू म्हणा हंगा अपास विष्णू म्हणा हे दवा लेली हसे ग्रसमानस म्हणतात कशी तू गिळतस गिळताना ते माती पुरा चाटी जातस नव्या दांता भितर शिरकोन वटू रिक्त असताना ते माती चाटी जाता कसं जाता रगत उसळताना लेली हसे देव ते रगत लेवंत काही अशी करून जीभ बाहेर घालणं लेवंत काही आणि लोकान समग्रान वदरही ज्वलत बी तू गेले तोंडा तुकून उज्जो बघ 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 उज्जतच काही तेजो बिरा पूर्य जगत समग्रम वासस्तवोग्रा प्रतपंते विष्णू ते देखून सगळीची ये विश्व ताका ते उजवाड जातस म्हणून हंगा अर्जुन सांगतस कशी म्हणल्यार हंगा 4 अध्यायांतू देवान सांगला ब्रह्मार्पणम ब्रह्मावेर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्म कर्म समाधिनम ते देखून प्रत्येक ते सॅक्रिफायसेस नव्हे ते सॅक्रिफायस अंग जातच काही कशी म्हणल्यार हंग सांगता कुरुक्षेत्र एक यज्ञ स्थळी काही हंगा सॅक्रिफायस जातच कौरव आहुती दवाक त्या यज्ञस्थळीन तो आणि ते गालचे आहूत काही म्हणून हंगा संत सांगत संती आता पळोवन ಒಟ್ಟು भय जावन आत अर्जुन मागून घेतस कसं म्हणून क्या हिमे को भवानुग्र रूपो नमोस्तु ते देववर प्रसीद विज्ञातुमिच्छामि भवन्तमाद्यं नहि प्रजानामि तव प्रवृत्तिं नहि प्रजानामि म्हाका कळना दवा तव प्रवृत्तिं तुगेल प्रवृत्ती कसा म्हण कळना हे पळोवन ಒಟ್ಟು उज्ज दिसतस तोंडा तुकोन उज्ज वत्ता मस्त राई पुरा तोंडा भितर रिक्तस अंती तू रगत लेवंतस हे सकड पळोवन बिल्ला ओडू देव देवेश म्हण कळला जगन्निवास म्हण कळला इतली काळू अर्जुनाक साधारण आपल्या फ्रेंड म्हण लेखला तू म्हणा पळय तशिलो हंग पळय क्या हिक्मेको भवान उग्र रूप भवान म्हणता आम्ही आता उदाहरणाक
फोन केले म्हणलं की कोणाक कोण उलयता कोण तू म्हणून गयता त्या काढतो कोण कंचे महाराज की कोणे ओढ संत की म्हण कळेल कुठले भवा संगे कसं सेव जाव का म्हणून तुम्ही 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 संगेन ती म्हणून तुम्ही म्हणून लयतात भिवून तशीची इथली काळ तू तू म्हणून लय तशी अर्जुन आता पळय ती भवान उग्र भवान म्हण असत पळय भवान म्हणाले त्या येता शब्द नमोस्तु ते देव वर प्रसीद उपास नमस्कार घालता प्रसीद प्रसन्न जा हे दवा शांत जा नमस्तेस्तु देव वर प्रसीद आक्याही सांग कोण तू मका विज्ञातुमिच्छामि भवंत माध्यम तुगेले आयडेंटिटी डिस्क्लोज करी म्हाका हांव मना करून घेवचें हांव इच्छा करता म्हूण सांगता हे देवा सांग तू कोण तुगेलो उद्देश कसले व्हॉट इज युअर मिशन म्हूण सांगता आत्ता देव उत्तर दिता अर्जुनाक उत्तर दिता सांगता कालोस्मि लोकक्षयकृत् प्रवृद्धो लोकान् समाहर्तुमिह प्रवृत्तः ऋतेऽपि त्वां न भविष्यन्ति सर्वे एव स्थिताः प्रत्यनीकेषु योधाः कालोस्मि अर्जुनानं 2 प्रश्न केलेले तू कोण आणि तुगेलो उद्देश कसले म्हणून ते 2 प्रश्नाचे उत्तर देव सुरवेरची लायनारी सांगता कालोस्मि कोण तू म्हणले का कालोस्मि आणि तुगेलो उद्देश कसले लोकक्षयकृत लोक सगळ्याची नाश करचे मिगेले प्रवृद्ध बाहेर सरला म्हणून सांगता ते देखून लोकान समाहर्तुमिह प्रवृत्त कोणा सकट सोडता तेवे सांगता पळ देव रतेऽपि त्वां न भविष्यन्ति सर्वे एव स्थिता प्रत्यनीकेषु योधा 2 साइड आशिल कोणाकय जाव हांव कोणाकय सोडना तुमका पांडवा मात्र हांव सोडचे ते देखून रतेऽपि त्वां भविष्यन्ति ते देखून युद्ध जाताची कोण सकट वरलेले एक पांडव जाताची 17 दीस कर्ण मरता 18 दीस शल्य कमांडर इन चीफ जाता मागीर ते सूचितका युधिष्ठिर जीश मरता ते देखून पूरे मरता ती कडेरी अश्वत्थामान ते पंच पांडवाले चेरडू हाके तेस रात्री जीश मरता नितल कडन मागीर वरचे कृतवर्मो मागीर कृपाचार्य आणि अश्वत्थाम हे पांडवाल सैड अंतू पंच पांडव मागीर सात्यकी कृष्ण इतले वरचे हे देखून पंच पांडवाक सांगता तुम्ही मात्र वरचे वरलेले जण पूरा हांव जीश मारता वरलेले जणाक पूरा हांव तांकां सगळ्याक नाश करू आयला हांव काल म्हणून देव सांगता ते देखून तस्मात् त्वमुत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून् भुङ्क्ष राज्यं समृद्धं मयि वैते निहता पूर्वमेव निमित्त मात्रं भव सव्यसाचिन् तू निमित्त मात्र सगळं कसं जल्ला म्हणून प्रति एक देवानं सांगला अशीची आमगेल जीवनांतू प्रत्येक आमगेल जीवनाचे पूरा इन्सिडेंट्स सुरवेरीची निहता पूर्वमेव पूरे देवानं कशी जगता कसला म्हणून सगळं ऑलरेडी डिस्टाइंड ಎಲ್ಲರಿ आम्ही कसं करता ती आम्ही करचे म्हणले टेन्शन करता ती पाय कसले म्हणून आमकां टेन्शन एक संत मेळ वता तांणी सांगले पाय म्हळ्यार कसले म्हण निमगेले पाय म्हळ्यार कसले पाय म्हणू ना पाय म्हणलेले ना पाय म्हण असं म्हणले किल देखून आमकां टेन्शन पुरे पाय जाल्यार कुठले आजी म्हणता आम्ही ते देखून पाय म्हणलेले ना ते देखून टेन्शन करू ना पुरे दावान कशी जाला की तशी आमगेले काम कसं म्हणल्यार दावाक स्तुती करचे दावाल नाव घेवचे दावाले स्तुती करूक सत्संग घेवचे आणि प्रसाद खावचे प्रभुपादान सांगिल बरी विंगड कसले आम्ही मना वरकनच पुरे देव पळोवन घेता ते आम्ही अंतकून शिक्का म्हण सांगून पुरा दावान सुरेरी केला ना म्हणून अर्जुन आणि हांव कसले युद्ध करचे हांव रना वता म्हणून सांगले म्हणजे ना उत्साह केन्नाय सोडून आम्ही जीवनांतू
तस्मात् त्वम उत्तिष्ठ यशो लभस्व. तू युद्ध करी आणि यश काणगे. हे सगळं मयेवैते निहता पूर्वमेव. तू निमित्त मात्र जा म्हणून सव्यसाची म्हणता. सव्यसाची म्हळ्यारी अर्जुनाले नाम. अर्जुनाक सुमार नाम अस चेरडूवाक गुडगुड्याचे बै पुरायलरी अर्जुनाला नाव कडका काही. अर्जुना, फल्गुना, पार्था, किरीटी, धनंजय, श्वेतवाहना, सव्यसाची, जिष्णु, विष्णु, बिभत्सु दा नामस अर्जुनाले. ते चेरडूवाकरन काडेलरी चेरडूवा बै बत्ता म्हणून सांगतात. ते देखून सव्यसाचीन म्हळरी अर्जुन. सव्यसाचीन म्हळ अर्थ कसं म्हळरी भारी बुद्धवंतू अस्त्र आणि शस्त्र गुंडोचक. ते देखून ते अस्त्र सोडचेंतू सव्यसाचीन म्हळरी ॲम्बिडेक्स्ट्रस म्हणतात इंग्लिश अंतू. दोन्ही हातांती एक वेळा तो तो भाण चलयत आशिल्लो ताका सव्यसाचीन म्हणजे. प्रति एक नामाक एक एक अर्थ अस. द्रोणं च भीष्मं च जयद्रथं च कर्णं तथा ज्ञानपि योधवीरान् मया हतास्त्वं जहिमा व्यतिष्ठा युध्यस्व जेतासि रणे सपत्नान्. ते देखून तू खाली युद्ध करी. युद्धस्व खाली युद्ध कर. सिंपली फाईट. इथे म्हणलं रे द्रोण, भीष्म, जयद्रथ, कर्ण पुरा त्यांनी ऑलरेडी हांव तांकां नाश केला. ते देखून तू कसले हुस्को करू नका. देअर फॉर किल देम अँड डू नॉट बी डिस्टर्ब्ड. तू डिस्टर्ब जाऊ नका अर्जुना म्हणून सांगता. त्या प्रकार आणि संजय उलयता. संजय उलयल्या नंतर वापस अर्जुन स्तुती करता. ते आम्ही पाय काढया स्तुती करून अर्जुन दवा लागे वापस भिवन दवा शांत जातो. मग तू गेली रूप नक्का मग शिकाण घेऊन तुम्ही गेले तू गेल चतुर्भुज रूप दाखव का म्हणता. चतुर्भुज रूप दाखवल्यानंतर मगिरी देव तका अनिक शांत करोक सौम्य रूप काण घेता. हे देखून सौम्य रूप चंद दावाले चतुर्भुज चंद. इथे म्हळ्यारी चतुर्भुज कितले चंद म्हळ्यार वैकुंठांतो ते पुरा भक्त काही. एक म्हणता गरुड रंगनाथाला वतान रंगनाथ सांगत काही मागेक श्वेतद्वीप म्हणस थंय भक्त भारी भक्त समे गेल पुरा म्हणून सांगता काही. त्यांना गरुड सांगत काही नारायणाला की म्हळ्यार म्हाका श्वेतद्वीपा पुनवर का तू म्हळ्यार प्रकार आम नारायण गरुडा वयर बैसून श्वेतद्वीपा पुनवर्त काही. गरुडाक पळोवच्या आशी जाला त्यांची भक्ताक. गरुड सांगत काय हांव ते वचून प्रचार करता म्हणताना नारायण सांगत काय नक्का बा ते प्रचार करचे अगत्य ना. ते पुरा हाय लेवल डिवोटीस म्हणत काय. ते वचून पळयताना नारायण सांगत काय पळय हंगे कोक्कार आपला पळय उदकांतो. ते कोक्कार 1000 वर्स चल्ले. ते कोक्कारेन व्रत घेतला केदना हा या उदकांतो पाय दवरून हे तीर्थ करता त्यांना ते उद्दा पिता. तिथं ताय आपण उद्दा पिना म्हणून मनात व्रत घेतला म्हणून सांगता नारायण. तशी ते देमील कुडले देव ते देवन उद्दा पिताना ते तगले चरण स्पर्शांतो पुराय भारी एक आनंद जाता. ते कोक्कारे दोळ सोण ಕೂಡ್ಲೆ ತೆಗೆಯಶಿಲ್ ಉದ್ದ ಪಿತ್ತ ಅನಿ ಆನಂದ ರೋಮಾಂಚ ಕೋರ್ನು ते एक्स्ट्रेसी पावन ते ನಂತ त्यांना गरुडा भारी आश्चर्य जाता. हो हे वैकुंठांतू हे श्वेतद्वीपांतू कितले भक्त हे कोक्कारताय तशे हांगाचे जण पुरा कितले भक्त असताले पळोवका म्हाका म्हण सांगून मुखार वता. ते जणाल पुरा पळयताना ते दावाले आरतीक तांणी पुरा राखतसन ती आरती करूक ते कर्टन अशी केलेलं कुडले त्यांनी पुरा आनंदारी बाष्प आनंद बाष्प सुरसून त्यांनी ನಂತ ಸಂತಿ ते ನಮ್ಮನೆ दावा ಚಂದಾಯಿ ಪಳೋನ್ ते चतुर्भुज रूप पळोन त्यांनी ನಂತ संती ते कर्टन घालेल कुडले त्यांनी वापस बोचुकून ते पडतांती अपास भोग आरती जल्ले अपास दोनपार आरती जाताना दावाल नैवेद्य उपास कर्टन करताना तांका पुरा जीव येता. हे पळोन गरुडा भारी एक खुश होता. असल नमने भक्त वेंगा वैकुंठांतो श्वेतद्वीपांतो. हा भारी चंद मो हे हंगेल सकड एक भक्तांक भक्ती कंची एक साधकाक भक्ती अवका म्हणजे कंची एक भक्ताले चरणाचे रज जावका चरण धूळ जावका
ते नातले अपने आपण्यातल्या कची भक्ती आहे ना म्हणून गरुडा ಗೊತ್ತಸ ते देखो नो हंगेल पूरा चरण रज आमंग तो वर्क ओरनो तंग पूरा दीव का इत मळरी ते कलियुग अंतु भूईंतु जण पूरा आणि कष्ट भक्तांती म्हणून गरुडा कळता ते देखो नो गरुड मागशे वताना ते अशील ते भक्तांगेल पूरा चरण रज आता कितले दूर जाता तितली ते चोंचे तो दोरनो हेकडे येताना ರಂಗನಾಥ್ ಸಂಗ್ತ ते तुगन हळली बेतू ते अंगाक गाली मेलकोटे तू गाली ते हा मस म्हणून सांगून ते गाले आजी काही ते मेलकोटे तू श्वेत द्वीपाचे ते दवे चंदन श्वेत चंदन म्हणता ती तಕ್ಕನಿ ಹಂಗ ಆಮ್ಗೆಲ್ ಗೋಪಿ ಚಂದನ ಕಸಲೆ ವ್ಯತ್ಯಾಸನ ते ಮುದ್ದು ಮುದ್ದು ಕಳ್ಳರಿ ಆಜಿ ಕೈ ಒಡೊಡ್ಡ ಮಹಾರಾಜಾಸನ್ ಪುರ ಸಂಗಿಲಸ್ ते ಮುದ್ದೆಂತು ಕುಡುಕು ಒಡೊಡ್ಡ ಕುಡುಕು ಕಳ್ಳರಿ ತಂತುಯ್ दवाले शंख चक्र गदा पद्म पूरा दिसत काही चिन्ह आमगेले गोपी चंदन ओडोड कुडक कळ्यारे तंतुय असते तशीची हंतुय असत म्हणून कितले की संतान सांगेला ऐकला आणि श्री संप्रदायाचे तुम्ही रंगनाथ चमकलरी दिसता तंगेल पूरा तिलक दवेची मोड जाऊन हंग तिरुपतीपुरा तुम्ही पळो नसो पुरा तंगेल तिलक दवेचे श्वेत द्वीपाचे माती ते श्वेत चंदन ते चतुर्भुजाचे तिथले चंदाई दवाले आणि दोन हाताचे रूप आहे तशी तेवे काय उणी ना ते मी पाय पळोया आजी क समय जल्ले सोमार पळोया हरे कृष्णा सांगिले तुमका कसले पुणे मना गेला म्हणजे ते मी गेले गुरु महाराजाला आशीर्वाद आणि प्रभुपादाला आशीर्वाद हांव सांगेल कसले चुकला म्हणजे री मी गेल उत्तरांतू क्षमी कोरका अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशमया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे